वाहे गुरु वाहे गुरु वाहे गुरु। सलोक मेरा तीजा धन गुरमदास साहिब जियो, सफल आपकी सेवा कयो मेरे सदाई। आप बिना आप न पछाणी, हर प्रभ जाता दूर। अपना आप न पछाणी, हर प्रभ जाता दूर। गुरु की सेवा विसरी, क्यों मन रहे जोर। मन मुख जन्म गवाया, झूठे लालच गोर। नानक बख्श मिलायन, सच्चे शब्द हजूर। मिला तीजा हर प्रभ सच्चा सोइला, गुरमुख नाम गोविंद। अंध ने नाम सलाहना, हर जपिया मन आनंद। वड बागी हर पाया, पूरन परमानंद। जन नानक नाम सलाया, बौड़ न मन तन भंग। सतनाम श्री हरि, सतनाम श्री हरि। गुरु प्यारी साध संगत जी, अज बाणी आए टी पातशाही धन गुरु अमरदास साहिब जी। अपना आप न पछाणी, हर प्रभु जाता दूर। गुरु महाराज शब्द बख्शिश क्यों, तू बिने पान की सुञाण में ॾाढी कमी तो करे। तुझे अंदर में जेकी खुशबू आ वो ॿिए कंहिंमें कान्हे। जेको तुझे अंदर में गुण आ वो ॿिए कंहिंमें कोन्हे। लेकिन पंहिंजे पाण खे तो कमज़ोर ऐं पंहिंजे पाण खे सुञाण में ॾाढी कमी तो करे पियो। हर प्रभु जाता तो धीरे धीरे प्रभु परमात्मा तोखां परे थींदा था वञनि पिया। इन जो वॾो कारण गुरु महाराज ने अॻिते ॿुधायो। गुरु की सेवा विसरी, क्यों मन रहे हजूर। हाज़िरी लगाना बरोबर पहुंची तो, लेकिन गुरु की सेवा तो विसरी वियो आहे। गुरु की सेवा विसरी, क्यों मन रहे हजूर। अपनी हाज़िरी लगती तो लगती कीअं। गुरु की सेवा तो विसरी वियो आहे। तू पाण नथो खणी या कोई कारण अथई, वो तुंहिंजे मन खे ख़बर। धीरे धीरे परमात्मा तुझे जीवन का परे थी रहा है। मन मुख जन्म गवाया, झूठे लालच कूर। जेको तोखे ॿाहिरी दुनिया में नज़र अचे तो, उन में ही मदमस्त लॻो पियो आहे। गुरु महाराज चवंदा, अञा भी वो पल बाक़ी आहे, अञा भी वो समय बाक़ी आहे जेको तूं पंहिंजे पाण खे सुञाणे सघीं। जेको तोखे बल आ, बुद्धि आ, तुंहिंजो विवेक आ, ज्ञान आ, गुण आ, वो कंहिंमें कोन्हे। लेकिन तूं ॿाहिरी दुनिया सां मिली करे पंहिंजो अस्तित्व धीरे धीरे खत्म तो करे पियो। नानक बख्श मिलायन, सचे शब्द हजूर। परमात्मा हर उन सेवक खे विनती कंदा आहिनि कि तोखे असां बख्शींदासीं। सच्चे शब्द हजूर, तोखे सच्चे शब्द सां भी जोड़ींदासीं। लेकिन तू पंहिंजा कारण लॻाए करे गुरु जी शेवा विसरी वियो आहे, गुरु खां परे थी वियो आहे दुनिया जे हिन लालच जे चक्कर में। गुरु प्यारी साध संगत जी, धन गुरु अमरदास साहिब जी वाणी बख्शिश कई कि अगर असां परमात्मा जे वेझो अचणु चाहियूं या परमात्मा असांजे सम्मुख अचनि, असांखे ॿाहिरी रूप लालच ऐं कूड़ ऐं ॿाहिरी दुनिया खां थोड़े परे रहणो पवंदो। जीअं जीअं ॿाहिरी रंग चढ़ंदो वेंदो,
तीअं तीअं परमात्मा असांखां परे थींदा वेंदा। पोइ हालत छा थींदी, असांजो हथ बि मञंदो, पीड़ा बि साम्हूं ईंदी, परेशानी बि वधंदी। ये टई वक़्त में कोई साम्हूं न ईंदो आहे। इन करे ये वक़्त साम्हूं न अचे, इन करे गुरु की शेवा के सर मथे ते लॻाए करे शेवा शुरू कर। बोल गुरु नानक देव, बोल साच दरबार।